मिले 1200 1800 के फूल बा दूध बैग लेला पे रात सब कूल बा देसी 300 रुपया। हाफ मिले 1200 1800 के फूल बा दूध बैग लेला पे रात सब कूल बा। ना जाने लोग के भरम कब टूटी। अरे बलिया तो लिहलस बिहार के लूटी। ब्लैक में बेचाता बक्सर में फ्रूटी। ब्लैक में बेचाता यारा में फ्रूटी। ब्लैक में बेचाता यारा में फ्रूटी। नीतीश बाबू देले प्रशासन के छूटी। कतही मिलत चारू ओर बा एही में दुनिया भइल सारा बोर बा। जुगाड़ पर न मिलता है चले यही से सब लोग के राशन। चाहे पुलिस दरोगा प्रशासन। अरे यही खातिर लेबे लोग दफ्तर से छुट्टी। अरे कुशीनगर लेहलस बिहार के लूटी। ब्लैक में बेचाता गोपालगंज में फ्रूटी। ब्लैक में बेचाता मसरक में फ्रूटी। ब्लैक में बेचाता छपरा में फ्रूटी। ब्लैक में बेचाता पटना में फ्रूटी। ब्लैक में बेचाता पूरा बिहार में होता सपलाई। अमित उजाला दीपक कहेले सच्चाई। धरवाओगे क्या जी इसको क्यों बता दिया यार। सब जानेला बिहार सरकार हो तब होता बेखुला व्यापार हो। लोग बुझेला एकर के जीवन बूटी। अरे झारखंड तो लिहलस बिहार के लूटी। ब्लैक में बेचाता जमुई में फ्रूटी। ब्लैक में बेचाता नवादा में फ्रूटी। ब्लैक में बेचाता सासाराम में फ्रूटी। अपना अपना घर जा पी पी के मर जा।